हम अपन कलेजा काट के ओला सगा ल खवाथन, अउ लांघन रह जाथन। जइसे कुमार विश्वास आय, मैं अपन कलेजा काट के प्लेट में रख के ओला देंव। वो कोनो मगर हे जेन बेंदरा के कलेजा खाही? ताली बजाओ, सांस लेना हे। वो कोनो मगर हे जेन बेंदरा के कलेजा खाही? वो कहिस, "ले जा तोर कलेजा ला, दू नंबर।" फेर मैं कहत हंव, छत्तीसगढ़ के आदमी एक नंबर, यहाँ के दाई माई, भाई बहिनी, टूरा टूरी, सबो हवय। यहाँ के सुरेंद्र दुबे नहीं, अइसे मत बोलो, सुरेंद्र दुबे कोनो कवि के नाव नो हे, ये छत्तीसगढ़ के 2.5 करोड़ जनता के प्यार हे, जेकर नाव हे सुरेंद्र दुबे। बहुत अच्छे दुबे जी, क्या बात है आपकी, जवाब नहीं। एकर सेती ऐलानिया ऐलान करत हंव, अगर आप ला लगे मोर बात से सहमत हो, दोनों हाथ उठा के भी ताली बजा सकत हो अउ खड़े होके छत्तीसगढ़ के अस्मिता अउ सम्मान के बात भी कर सकत हो। मैं आज के रात ये मंच में ऐलानिया ऐलान करत हंव, जनता जनार्दन बर, मोर जियत ले अउ मोर मरे के बाद घलो छत्तीसगढ़ के जनता रही, छत्तीसगढ़ के जनता रही, छत्तीसगढ़ रही, महानदी रही, राजिम रही, अउ आप मन रहू। एक नंबर। बहुत अच्छे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छे, क्या बात है, बहुत बढ़िया। एक बार तालियां बजा दीजिए दुबे जी के लिए। वाह, बहुत अच्छे दुबे। आइए, का चीज रे? हाँ, ले सुनात हंव, सुनात हंव। रोक ना बे, बहुत अकन लिस्ट थोड़ी हे। कुमार विश्वास, कुमार विश्वास ला सुनना हे। अरे वो एक बोरा पइसा ले, तुमन समझव नहीं बात ला। बोरा। हाँ, एक बोरा पइसा ले, ओला अइसने छोड़ देबो? अरे ओला सुनना हे कि नहीं सुनना हे? छत्तीसगढ़िया मन अतका भोकवान कि पइसा ओला दनो, कविता मैं सुनांव। कुमार सुनाही, लेकिन अब तुमन कहत हव, एक ठन कहा, ठीक हे, अब तुम्हारी बात रख देता हूँ। कुमार है क्या? हाँ, बिल्कुल। एक छोटी सी कविता। हाँ, रुक जा। टाइगर अभी जिंदा, रुको 2 मिनट। एक कविता, वाइन के साइकोलॉजी, दारू के साइकोलॉजी का होथे? हाँ। का होथे, जेन दारू पियाय रहिथे अउ जेकर पइसा में वो पिए रहिथे, वो ओकर पूरा बात ल मानथे। काबर वो पियाय हे? जा रे भजिया लाबे, फट ले लानथे, काबर पियाय हे? हाँ, जा साइकिल ला, फट ले लाही, काबर वो पियाय हे? इही रायपुर में आज के 20 साल पहिली मैं पान ठेला में खड़े रहेंव, दू झन मंदहा आगे एकदम, "अरे भइया सुरेंद्र दुबे, तैं छत्तीसगढ़ के नाक।" नमस्ते करबे, तोला पियाय हंव। वो कहत, "नमस्ते, नमस्ते," अइसे कहत। भइया, कुछू कह ले भइया, तोला ना कोनो रायपुर में टच करही, हाँ। तो मोला बताबे। पूरा रायपुर में आगी लगा दूं। अइसे बोलिस अउ साले फट ले गिर गे। मैं कहेंव, तोला चघ गे यार, तैं जा। काबर जाहूं, काबर जाहूं, काबर जाहूं, नहीं जाऊं, काबर जाहूं? मैं कहेंव, झन जा। काबर नहीं जाहूं? लेकिन मैं तोला शायरी सुनाहूं। मैं काबर शायरी? तोर हम अल्लू खल्लू कविता सुनथन, तैं हमर शायरी नहीं सुन सकस। दरद से लिखे हंव कलेजा फाड़ के। हाँ। मैं कहेंव बे, कलेजा दायां साइड में नहीं होय, बायां साइड में होथे। ये डहार क्वार्टर रखे भइया, ठोकहूं त फूट जाही। ताली बजाओ, सांस। जिंदाबाद दुबे जी। दायां साइड नहीं ठोक सकंव, ये डहार नहीं ठोक सकंव, क्वार्टर रखे हे। ततका म कुकुर भूकिस, साले कुकुर होके भूकथस। ऊ सुरेंद्र दुबे ला शरम नहीं आय? भइया, तैं बुरा मत मानबे, तैं जूता निकाल अउ मोला दू जूता मार। मैं कहेंव, काबर? नहीं भइया, मैं गलती करे हंव। मैं कहेंव, तैं गलती नहीं करे हस, मैं गलती करे हंव, जेन 11 बजे गुटखा खाय बर आय हंव। तैं तो अपन टाइम में आय हस। तैं जा भइया। जाहूं, लेकिन एक ठन शायरी सुनाहूं। मैं कहेंव, सुना। कि नहाने का टंकी भरा है पानी से, हम प्यार करते हैं तेरे जवानी से। ये शायरी ल ना मोर बाई सुनाथे, लेकिन साले 12 बजे रात के चाउर धोए बर छत में काबर जाथे? इही तो टेंशन हे भइया। वो समय जोगी जी के शासन रहिस हे, जोगी जी फसल चक्र परिवर्तन चलाय रहिस हे। दू डांड़ वो शेर में कहत हंव कि के बोलिस, फसल चक्र परिवर्तन ले अइसे परिवर्तन आइस, अइसे परिवर्तन आइस, जेन केला बोइस तेन कुंदरू पइस। जबरदस्त आत्मविश्वास हे, एकर सेती छत्तीसगढ़िया, दोनों हाथ उठा के बोलो, छत्तीसगढ़िया।